जोहार, मैं संवाददाता सूरज राव जोहार डुआस के साथ आज हमने आए जहन क्रांति ब्लॉक राजाडंगा जीपी कर आनंदपुर चाय बागान में। यहाँ आज बिरसा मुंडा मूर्ति कर उद्घाटन हुआ थे। चला पूरा रिपोर्ट देखिए। देखिए, आज हम लोग के लिए बहुत शुभ दिन है, जो ये बिरसा भगवान बिरसा मुंडा जी का ये जो स्टैचू उद्घाटन हुआ है, इसका पूरा पूरा हम लोग धन्यवाद जनाएंगे हमारे जो लोकल मंत्री हैं बुलू चिक बराइक जी को। हमारे यहाँ उनके जो लड़के लोग हैं, खास करके हमारा जो सबसे ज़्यादा एक्टिव देखते हैं हमारे परिश्रम बराइक, जितना दौड़ भाग करके और जितना वर्कर लोग हैं इतना खुश हैं। आज आज ये स्टैचू का इनाग्रेशन हुआ है, जिसका सहस है पूरा हम पश्चिम बंगाल के सरकार को और यहाँ के लोगों को देना मांगते हैं। धन्यवाद। আজকে বিশ্ব আদিবাসী দিবস উপলক্ষে পশ্চিমবঙ্গ সরকারের মামাটি মানুষের নেত্রীর অনুপ্রেরণায় আমাদের মাল বিধানসভা ক্ষেত্রের বিধায়ক তথা পশ্চিমবঙ্গ সরকারের আদিবাসী উন্নয়ন দপ্তরের মন্ত্রী বুলুচিক বারাইকের মাধ্যমে বিভিন্ন এলাকায় জলপাইগুড়ি জেলায় 6টা বিরসা মুন্ডা ভগবান যাকে মানা হয়, আদিবাসী সমাজ যাকে ভগবান বলে স্বীকৃতি দিয়েছে, যিনি জল জমি এবং জমিনের জঙ্গলের দাবিতে 1875 সালে জন্মগ্রহণ করে 25 বছরের মধ্যে ভগবান রূপে নিজেকে প্রতিষ্ঠিত করেছেন আদিবাসী সমাজে, তার আবক্ষ মূর্তির এখানে উন্মোচন করা হলো এবং এরকম 6টা মূর্তি আজকে উন্মোচন হয়েছে বিশ্ব আদিবাসী দিবসে। আনন্দপুর চা বাগানের এখানকার যারা ওয়ার্কার আছেন, ম্যানেজমেন্টের লোক আছেন, তারা সকলেই খুশি এবং আমরাও ক্রান্তি ব্লকে একটা স্ট্যাচু উদ্বোধন করতে পেরে আমরাও আদিবাসী জনজাতির মানুষের কাছে মামাটি মানুষের সরকারের একটা উন্নয়নকে তাদের কাছে পৌঁছে দেওয়ার জন্য সকলকেই ধন্যবাদ জানাচ্ছি। बिरसा मुंडा कर जे मूर्ति कर उद्घाटन करला, कर बारे में दुई शब्द का। आज हमनी कर समस्त आदिवासी कर गर्व के दिन है और आज ही कर दिन विश्व आदिवासी दिवस पालन होल 9 अगस्त के। हमनी कर दीर्घ दिन से एक ठो दाबी रहे जे क्रांति ब्लॉक में भगवान वीर बिरसा मुंडा कर स्टैचू कर उद्बोधन करे के लिए, स्थापित करे के लिए। तो आज हमनी कर माननीय श्री बुलुचिक बराइक मंत्री जी जे उकर सामने हमने हमार बीते साल 2021 के जे हमने कर बिरसा मुंडा जन्म जयंती पालन कर ली, वो जन्म जयंती ने हमने दाबी रही रही, उकर से पहले भी हमने रही रही। तो हमने कर मंत्री हमने के आश्वासन दे रहे कि भगवान वीर बिरसा मुंडा कर स्टैचू तो उन्हीं के निश्चय प्रदान करबू। और सबसे धन्यवाद देवी हमने जे हमने के माननीय मुख्यमंत्री के जे आज हमने के इतना बड़ा एक दफ्तर दे है बुलुचिक बराइक के जे आदिवासी मंत्री हुई होलाएँ और साथ ही साथ आदिवासी दफ्तर से जे हेतु हमने कर ट्राइबल ले काम करो थे, जे हमने कर आनंदपुर चाय बागान ले ही मैं बताबू जे इतना कुछ दिलाएँ और भी दाबी दावा है। तो बहुत बहुत धन्यवाद जाना मैं हमने कर बुलुचिक बराइक के, धन्यवाद देवन मैं हमने कर आनंदपुर चाय बागान कर मैनेजमेंट के जे हमने जैसे ही उकर जगह एनओसी कर ली के बात रख ली, साहेब हमने के नानी के गर्व से कहला कि ये तो बहुत खुशी कर बात है कि मैं तो के एनओसी प्रदान जरूर करबू, एनओसी दिलाएँ। धन्यवाद देवन मैं हमने कर पंचायत समिति के सभापति पंचानन राय के जे आज इतना बड़का एक ठो त्यौहार में आई के हमने के सहयोग कर लाए और ये त्यौहार के आगे बढ़ाए के लिए हर समय में हमने के समय देवत रहे जे तोर का असुविधा है तो ट्राइबल ले का लागी नहीं लागी हमने के वो अपन दफ्तर से भी देवत है और हमने के सरकारी जे फैसिलिटी सब जिनिस के मैंने पहुँचा है। अच्छा, धन्यवाद देवन मैं हमने कर यहाँ कर समस्त छोड़ा मन के नागरिक के जे उमन के जे जे जिनिस भी हमने आइन के आज देवत है उमने ग्रहण करत है। तो अच्छा, तुमने कर परिचय? मोर नाम परिश्रम चिक बराइक, राजाडांगा ग्राम पंचायत के मेंबर एवं विश्व आदिवासी दिवस आज विश्व आदिवासी दिवस में भगवान वीर बिरसा मुंडा की, भगवान वीर बिरसा मुंडा की, भगवान वीर बिरसा मुंडा की। बहुत दिन से चेहरा नहीं देख रहे हैं। विश्व आदिवासी दिवस आज विश्व आदिवासी दिवस में हम निकल सब प्रकार से आनंदपुर चाय बागान के प्रबंधक महोदय से अनुरोध कर दूं कि आज भगवान वीर बिरसा मुंडा कर भगवान वीर बिरसा मुंडा की।